विधि के आगे न पाप कमैले के रोवत देखी आकाश में विधि के आगे न पाप कमैले रावण विधि में का क्षमता बस पाखन चोचन से लड़ गईले रावण विधि में का क्षमता बस पाखन चोचन से लड़ गईले लोगे मुहे बाटे अरे लोगे मुहे बाटे मुहे बा बुद्धि नामा कहां चली गईले लोगे मुहे बाटे मुहे बा बुद्धि नामा कहां चली गईले लोगे मुहे बाटे मुहे बा बुद्धि नामा कहां चली गईले लोगे मुहे बाटे मुहे बा बुद्धि नामा कहां चली गईले अरे लाजे बचावे के बा नारी के तो भारत में गिदवा मर गईले सरकार भगवान राम पहुंचनी गिदरा जटाऊ के लगे ओ गिदरा जटाऊ मौत से तरपत रहले आ राम राम पुकारत रहले भगवान राम वहां जाके पहुंचनी आ गिदरा जटाऊ से पूछतन की कार हुआ हमरा सीता के देखनी है गिदरा जटाऊ कहत रे गिदरा जटाऊ कहत रे कि हे भगवान राम की यही रास्ता से पापी रावण माई सीता के हर के ले गईले अरे रोके के हम बहुत कोशिश कईनी लेकिन वो पापी रावण शंकर जी स्वर्ग तरवार दिहल ओसे हमर पंख काट दिहल ओकरा बाद में हमर दम टूट गई इतना बात बता के गिदरा जटाऊ अपन दम त्याग देले भगवान राम वो जंगल से लकड़ी बीन के लिया के गिदरा जटाऊ के दाह संस्कार कइलो ओकरा बाद में भगवान राम आगे बढ़नी तो कबंध राक्षस से भेंट भइल भाई कबंध राक्षस के जिंदे जलावल लोग ओकरा बाद में पता लागल कि रुआ लोग किसकिंदा जाई आ सुग्रीव जी महाराज से मृत्यंता करी माई सीता के खोज उन्हें के करे बाबा भगवान राम किसकिंदा पहुंचनी सुग्रीव जी महाराज से मृत्यंता भइल सुग्रीव जी महाराज के 30 दिन के समय दिया कि रुआ सेना के अपना 30 दिन के समय दी सुग्रीव जी महाराज अपना सेना के 30 दिन के समय दिले कि 30 दिन के अंदर तहनी माई सीता के पता लगा के जल्दी आवो लोग बाबा सारा सेना भगवान राम से सुग्रीव जी से आज्ञा लेके चल दिहल माई सीता के खोज में लेकिन खोजत खोजत 23 दिन बीत गई माई सीता के पता ना लगल सारा सेना पहुंचल बा कहां तो समुद्र के तट पर जब सेना समुद्र के तट पर पहुंचल तो सबसे पहले अंगद जी महाराज कहतनी कि केकरा में इतना शक्ति बा केकरा में इतना बल बा कि 400 कोस के समुद्र लांग के जाके माता सीता के पता लगा के आओ सब लोग राय विचार करता अरे आगे समुद्रिया पार बा तो कुछ सोचले बेकार बा आगे समुद्रिया पार बा तो कुछ सोचले बेकार बा तो सब बलशाली के मन के अरे घुमान जाई हो पाता सीता के नला लागे जियते अब जान जाई हो पाता सीता के न लाग पाई हो है जियते अब जान जाई हो चले बेकार बा आगे
कोस के समुद्र में केकरा में इतना शक्ति बा, केकरा में इतना बल बा। अरे हमर ले लो। ए में जे जाई ओ डूब मर जाई, मन में करे लोग विचार हो। कवनो पैया के जाई ओह पार हो। कवनो पैया के जाई ओह पार हो। नइखे लौकत कवनो पैया के जाई ओह पार हो। नइखे लौकत कवनो पैया के जाई ओह पार हो। केहू के मन ना जुटल, सबके ही मत टूटल। केहू के मन ना जुटल, सबके ही मत टूटल। सब खोज गल के अब सान जाई हो। लगे जियते अब जान जाई हो। आशा सीता के न लागे पाई हो। कि हमनी के कौन मुंह लेके जाई तो भगवान राम के लगे कि इतना छोटा काम हमनी से ना भई तो हमनी के जी के का होई। ए लवटी न जाई कैसे मुंह देखाई, जाके प्रभु श्री राम के। लवटी न जाई कैसे मुंह देखाई, जाके प्रभु श्री राम के। छोट मोट गरज प्रभु के न चलल, हमनी के जिंदगी कवन काम के। छोट मोट गरज प्रभु के न चलल, हमनी के जिंदगी कवन काम के। छोट मोट गरज प्रभु के न चलल, हमनी के जिंदगी कवन काम के। छोट मोट गरज प्रभु के न चलल, हमनी के जिंदगी कवन काम के। सबके दिल घबराए, कुछ समझ न आवे। सबके दिल घबराए, कुछ समझ न आवे। सुनु दिन से पकड़िया प्रभु ध्यान आई हो। लागे जियते अब जान जाई हो।